ये shape drawing, 2D shape और colors name green color, blue color, brown color, black color, रेड कलर और येलो कलर। अब हम सीखेंगे 2D शेप और कलर। येलो कलर, हार्ट, येलो कलर, हार्ट, येलो कलर, सर्कल, येलो कलर, सर्कल, ग्रीन कलर, स्क्वायर, ग्रीन कलर, स्क्वायर, ग्रीन कलर, स्क्वायर और ग्रीन कलर, ट्रायंगल, ट्रायंगल, रेड कलर, स्टार, रेड कलर, स्टार, ब्लू कलर, पेंटागन, blue color, pentagon, pentagon, heart, square, circle, triangle, star, pentagon. Thank you for watching the video. Bye bye kids.